मजा आएगा ना भिड़ो। तो भाई लोग ना हम जोनी गाना के बारे में बात करे वाला है उ समर सिंह का गाना। जानते हो कि समर सिंह गाना मतलब बहुत इसमें गावत हम जैसे मतलब वो आजाद हो गई हम तो ठीक बा गावे के चाहिए गाना लेकिन उनका एक से एक हिट गाना मतलब इसमें गावत हम। आज जौनी गाना के बारे में हम बात करे वाला है उनका जो ये गाना है कि सरकार गाना का स्टोरी भाई तो लोन के बताई तो का ही मतलब समर सिंह एक नंबर का मजेदार एकदम गुंडा वाला यार एंट्री मारे ना जम बुझाला कि सब हिल उल जाला फाइट उइट खूब चलावना सब मूड उब सब कर फूट फाट जाला एकदम जैसे पिक्चर में ना मतलब फाइट चलले वैसे ही मतलब फाइट एकदम चलावना चारी ओर। आई गना में इनकर फाइट तो चलबे करला उ तो ठीक बा लेकिन एक जानी अउरी है जौन उनहु के मतलब एंट्री खूब बहुत दासू तरीका से होले काहे से कि एक छौरा मतलब जोन बा उ सरवा जौन है कि छेड़ ओड़ देला त इहो जानते हो कि भाई के बहुत खतरनाक रहल भाई त इहो के बहुत गुस्सा उस्सा आ जाला त इहो खूब मारे उरे ले लाते उते से कूचे काचे लगेले मुंह फोड़े फाड़े उरे लगेले। फिर ओकरी बाद भाई जानते हो कि हीरोइन भी जोन में दिखावल जाती जे नचनिया बा बहुत डेंजर है भाई लोगन तो मतलब वो जनते बा कि बहुत फाइट करेले ओकरी बात तो फिर उ जाए लगेले तो फिर समर सिंह मतलब रास्ता रोक देना तो फिर जब समर सिंह रास्ता रोक देना ना तो उ बस ये एगो बात कहले कि तू मतलब हमके चिन्हत ना हो का मतलब हमके कर माल है तो फिर ओकरी बाद समर सिंह कुछ गड़बड़ा जाना मतलब मिस्टेक हो जाला उनके उ खूब मतलब गुस्सा हो जाना तो फिर ये बात कहे ना गुस्सा होना कि क्या प्यार और मतलब हो जाला तो वो अपन खूब ये बात कहे ना कि शांत है तो हमके बहुत शरीफ उरीफ मत समझिया काहे से कि माफिया जितना हो सकुल ना वो हमारे की मतलब निहुर के मतलब माफी मांगे ना सो काहे से कि हम यहाँ का मतलब सरकार है। अच्छा भी मांगे ले माफी झूठ बोलो बार बार झूठ बोलो तो ये बात के तो भाई लोग मानत है मतलब समर सिंह का ही मतलब खूब डेंजर आदमी लगत हम कहाँ से कि बहुत दाढ़ी उड़ी रखले वहाँ खूब गुंडा नहीं लगत हम भाई माने के पड़ी आ ना तो बता दी कि का ही मतलब गाड़ी उड़ी से के साथ मतलब ब्लैक करिया गाड़ी में मतलब घूमे ना खूब ब्लैक शर्ट वाला आर्मी हम जो मतलब अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है जो सुरक्षा प्रदान करना सो उ कुल हम सो और बंदूक उंदूक ले रहना सो तो देखे में तो सही लगा था कि गुंडा उंडा हम सो मतलब सरकार लगा था कि चलत थी तो ई तो मतलब माने के पड़ी। देश संकट में है। हाँ वीडियो शूटिंग के बारे में बता देते तो लोग तो शूटिंग देखते और उनकी महंगी महंगी गाड़ी को लिया के रख दिले हम बंदूक लेके घूमत हम सो सूट वूट पहले ले हम सो का मतलब एक नंबर के नचनिया नचावत हम बहुत अंदर से वीडियो शूटिंग दियल गई मतलब अंदर ले जाके पॉप में मतलब के वीडियो शूटिंग दियल गई ना तो वीडियो तो सही बात देखे में बहुत सही लगा था तू ना सुन ले होता गनवा के सुन लिया उससे मेरा क्या फायदा ना सुनबा लोगन तो मत सुना लो लेकिन हम बता रहे थे कि गनवा जौन आइल बा वेब म्यूजिक चैनल पे आइल और गाना जौन बा ट्रेंड भी करत है आप देखबा तो 2-4 मिलियन व्यूज भी आ गई तो अच्छा खासा व्यूज भी उठ गई मतलब 4-5 जौन हो सके कहाँ ले जा सकत है ना तो और गाना के बता दी तो ऐसा ही गावत बजावत मतलब खत्म हो जाला और समर भैया मतलब जो लौंडिया रहे ओके अपन पीठी पर लाद के खूब घुमाए फिरावने वाला वैसे ही फिर वीडियो का समाप्ति हो जाले आ तू गनवा ना सुन ले तो जाके सुन लिया लोन और हम ना कुछ बता पाए जो हम बतावे नहीं हम बतावे नहीं जाके अपन काम धंधा कर लो हम वीडियो बंद कर जाते। माफिया भी मांगे ले